ये खूबसूरत शायरी असांजा चूंडे उमाणी आहे असांजे दोस्त खुदा बख्श माछी कराची मोरीअ खां। जॾहिं हो सूंह जी राणी ज़मानो ज़ोर तुंहिंजो हो, पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। चरी तुंहिंजी जवानीअ जो अञा सिॼ हो ॿिपहरीअ ते, पखी पोपट हुआ आशिक रुॻो तुंहिंजी कचहरीअ ते। निमंता कूक कोयल जी अंगण मां तुंहिंजे ईंदी हुई, पिरीं सुरहाण गुल गुल जी अची महिमान थींदी हुई। चवनि था ढेल तुंहिंजी हुई, चवनि था मोर तुंहिंजो हो, पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पुराणे लाड़ पोठे ते नीरा पारेल वेठा हुआ, सराखाना बदोशन जा परियां काछेल वेठा हुआ। तॾहिं तो सांझ जो ॾीओ अंगण में ॿारियो वेठे, सियारे जी हवाउनि खे खिली खिंकारियो वेठे। मगर तुंहिंजे मथां तारो चवनि था चोर तुंहिंजो हो, पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो।